भाई, एक बात तो सै बेटी प्यारी। का? तेरी भी हिम्मत सै। का? अरे, म्हारे गाम में किसे की बहू बाज जा ने, के तो मेरा साला रेल तले कट्टे, के फांसी खा। हाँ। अर तुम रे साले या टाई लगान गाल में। ये टाई? हाँ। अरे, ये तो हमारा फैशन है। अच्छा। इसी पे तो लौंडियां फिदा हो जाती हैं। और का? अरे, वो तो हमारी लक्ष्मी ना, हाँ, थोड़ा दिल के करीब थी, हाँ, इसलिए थोड़ा सा उसको ढूंढ रहे हैं, परेशान हैं। नहीं तो ऐसी ऐसी 10 लक्ष्मी हम तोहरे गांव से भी भगा ले जाएं, समझे? अरे मेरी अरे, मार काहे रहे हो यार? हम मजाक कर रहे हैं। मजाक करे। सुन रे प्यारी। का? ऊंची तो गू खा ले, पर बाण बेटियां का मजाक कोला नहीं उठेगा। अरे, वो थोड़ा मूड खराब था, हम सोचे कि आज तबीयत खुश हो जाएगी, दिल अच्छा हो जाएगा, इसलिए बोल दिया हूँ। साले का मारूंगा रे, सूधा हो ले। आइए। तबीयत खुश हो जाएगी। अरे, हमको भी पता है, हमको नहीं बोलना चाहिए ये सब। ला, चाय। ले आई। हाँ। चाय तो बढ़िया बना रखी सै। फुसण, या कौन है? या मेरी भाभी है, मेरे भाई की बहू। कित की है? हरियाणे की। क्यों, क्या हो गया? हरियाणे की तो ना लागती या। और कित की लागे है? यूपी बिहार कैड की लागे है मने तो। न्यूने ब्याह रख्या तेरा भाई? मेरा भाई पुलिस में लाग रहा सै और उसकी बिहार में ड्यूटी आ रही सै। 3-4 साल हो गए इन्हें उड़े रहते, तो उड़े का ए रहना खाना, बोलना चालना उड़े का ए सीख रही सै, ज्यां तै लागे है। तू सारी बात ना छोड़, ना छोड़, एक गुटखा दे दे मने। अरे, एक का ले रहे हो, उड़ता पंछी लो। हाँ, हे भगवान। हाँ, उड़ता पंछी लो। तू आड़े क्यों बात मारे खड़ी खड़ी, जाके घरां झाड़ू पोछा कर ले ने। उड़ता पंछी लो। तू के नाड़ मारे है, जा अपना काम कर। ले रहा स्वाद। अरे दीदी, ऊ हमको मेहंदी दे दो, हम रात को लगा ही लेंगे। हाँ, तू मेरा मुंह काला करने के चक्कर में गाम में, मैं तन्ने मेहंदी दे दूं, तू अपने लाल हाथ करके बैठ जा, जाके झाड़ू पोछा कर ले, चल। आई मेहंदी आली। अरे पी लिया हो ना, तो इखरा के हमका दे और आवाज लगावा। हाँ, रुक जा, रुक जा। भाई गाम राम सुनो, ए काले गट्टिया की लुगाई। ऐसा आवाज तो हम साला खुद ही लगा देंगे, पैसा दे हमका। बेटे, देख भाई प्यारी, आवाज मरवा ले किसी ए, पर कोला पैसे उल्टे नहीं दिया करे किसे साले। हाँ, तो जोर जोर से चिल्लाओ ना। हाँ, ठीक सै। तब भाई गाम राम सुनो, ए काले गट्टिया की ब्यारण, पैरी सै काले सैंडल, और साड़ी कौन सी बांध रही है? अरे, हरे रंग का। हाँ, हरे रंग की बांध रही है साड़ी। जिस भाई ने भी देख जा, वो कोले धोरे छोड़ जाओ और 50 रुपया नाम के पाओ। ए पगलेट, साला तोहरे घर क्यों छोड़ेंगे? अरे रिसाला के घर छोड़ेंगे ना। अरे हरामखोर, रह गया बेवकूफ। अरे रिसाले के घर छोड़ दी तो उल्टी फेर नहीं बाज जाएगी? अरे हाँ, यही साला तो हम सोचे नहीं रे। हाँ ठीक, हाँ ठीक बोला। चलो आगे बढ़े। हाँ, चाल आगे चाल बेटी। अरे रुक जा, ये चौक पर तो रुक्का मारण दे। सुनो भाई चौक आळो, इस ब्यारी की ब्यारण गई सै बाज। भाई काले सै उसके गट्टे, काले पैरी सै सैंडल, और भाई हरी बांध रही सै साड़ी। जिस भाई ने मिल जा, वो कोले धोरे छोड़ जाओ और 50 रुपया नाम के पाओ। ठीक सै? हाँ, ठीक बा। चल। सुरते किमे दाल में काला पा लागे है, या इसकी भाभी तो लागती नहीं। बाकी हमने करना भाभी के है। कि यो गाम राम है, 2-4 दिन में आप रुक्का पाट जाएगा, तू क्यों टेंशन ले है? अरे दम्बले, अरे दम पाट लिया, डंग नहीं पाटती, ले एक बीड़ी प्या दे। ए डंगर, या बीड़े का नुकसान भी मेरा ही करेगा? अरे ओ नंगड़, नहीं कह देगा। 5 लाख की जीरी बेच के आ रहा सूं, आई समझ में? फिर कहाँ है वे 5 लाख? अरे घर नै सैं, घर नै अच्छी तरियां ना बड़्या सूं। काला पा गया ना, हाँ। तो लाम्बी डिब्बी सिगरेट की प्याऊंगा तन्नै। ए, तै प्यावेगा शिकार? अरे बीड़ी दे दे। ले, भर ले। हाँ, ले दे। दम्बले। हाँ। काला गाम में सै अक बिहार में? ए, जब गाम में होगा, हाँ। तो रुक्का मारते बाहर आवेगा। हाँ। बता रहा हूँ तेरे को। और जब फिर बिहार में है, तो असनाई में पहुंच गया, उड़ै मच्छी चावल खाता होगा। तो उड़ै बिहार में चाल पड़ेगा मेरी गेल्यां? ए, मेरे सर में कीड़े पड़ रहे हैं जो मैं बिहार में जागा। मेरा गाम गाम का ठेका है, 100 रुपए दे रखे तूने। हाँ। अरे गाम की छोरी, हाँ। और गाम के छोरे, हाँ। साझले बालक होया करें। ढूंढवाण में भी तो तेरा काम बनता होगा। ए, अच्छी सोच, यहीं पे मिल जावेगा। चल। ए, सुनो, सुनो, सुनो। ओ कले। ओ, मन्नै बोलण दे ना। हाँ। ए, मन्नै बोलण दे। तू एक काम कर। हाँ। आधा तू बोल दे, हाँ। आधा मैं बोल दूंगा। हाँ, ठीक है, ठीक है। हाँ। ए, सुनो, सुनो, सुनो। फिर आगे तेरी माँ का लोग बोलेगा। के बोलूं? गाम राम सुनो। गाम राम सुनो। ए, पीले रंग का पहन रहा है कुर्ता। ए, धोले रंग का पहन रहा पजामा। नाम सै काला। नाम भी सै काला। और मन का भी सै काला। मन का काला की ढाल कही रै तन्नै, मेरी सास सुगे नै पाड़ दूंगा बिचाले तै। ए, बात सुन, हवाबाजी नहीं, लटो ले आप। अरे ओ डबल डट, डट मेरे भाई। मेरे बाप, तू किमे भी कह ले, पर मेरे काले नै ढूंढवा दे। हाँ, तो आंगली मुंह पे रख और जब चलूंगा। ठीक है, और? मैं ना बोलूं। हाँ। चल। ए, सुनो, सुनो, सुनो। हाँ। ए, गाम राम सुनो। ए, पीले रंग का कुर्ता और धोला पहरे पजामा और नाम सै काला, मन का भी काला और तन का भी काला। जै किसे नै पा जा तो यार इसा लेके घरां पहुंचा दियो। भाई गाम राम सुनो, ये बिहारी की बहू भाज गई सै। अर भाई किसे नै भी मिले, वो कोले धोरै छोड़ जाइयो और 50 रुपये नाम के पाइयो। बेटे बिहारी, बेटे मेरा तो गल रह गया भोंक भोंक। तू न्यू कर, मेरे बस का ना सै, अपने रुक्के तू अपने आप मार ले। अरे तो का पैसा नहीं लिए हो का? अरे तो फिर मेरे साले पैसे ले लिए तो मैं मरूं, हैं? चल। बेटे बिहारी, एक बात तन्नै मैं धर्म कर्म की जरूर बताऊंगा। अरे हम पहले ही परेशान हैं, हम काय का धर्म कर्म करेंगे? और कौन करेगा? तू ए करेगा। अरे, इरे साले की औलाद तो जाके उड़ै बिहार में बसगी, हैं? जब यो आड़ै मरेगा, अरे तो न्यू करिए बेटे, गाम तै नै बूझै नहीं। एक अब फूलां नै हरिद्वार पहुंचा दिए, ना देखे लाश आड़ै ए सड़ेगी मेरे साले की। अरे हम काहे पहुंचाएंगे? अरे और कौन पहुंचावेगा रे, तू का रिश्तेदार रे यार, हरामखोर। सारी बसियत पै कब्जा करेगा। हाँ, फिर तो पहुंचा देंगे। आ जाते हैं। ए कोला। हाँ। ये साला अच्छा चौक लग रहा है। तनिक एक आवाज और लगाई दो। हमको लगता है हमरी मेहरारू कहीं ना कहीं से निकल के आएगी। देख बेटे बिहारी, तू अपना आदमी सै, तू कहे सै तो एक आखिरी रुक्का और मार दूं सूं। हाँ, एक आवाज और लगाओ ना। अरे हाँ, हमको पक्का यकीन है कि वो यहाँ कहीं से निकल के आएगी, हमारी लक्ष्मी। देख रै बिहारी, एक आवाज और मारूंगा। हाँ। ये मत तेरी लक्ष्मी लिकड़ आइयो, चाहे मत लिकड़ आइयो। हाँ। इस तै आगे जब कोला आवाज मारेगा, तो उस तै पहले तन्नै अपनी गोज में तै लक्ष्मी जरूर काढनी पड़ेगी। हाँ। हाँ, तो लगाओ, आज लगाओ। हाँ, ठीक सै ना? और का? ठीक सै। लगाओ। तब भाई, गाम राम सुनो। भाई, यो सै बिहारी, अरे इसकी बहू भाजगी। जिसनै भी इसकी बहू देख जा, वो कोले नै बताओ, अर इनाम के 50 रुपये पाओ। ए कोले, जाके अपने डेरे काट। ए रे साले, मेरी रोजी रोटी पै डांगर हांड गए। ए? तेरी रोजी रोटी में क्यां में डांगर हांड गए रै हरामखोर? अर तै न्यू बता, तेरी बराबर में मैं भी कुर्सी घाल के बाल काटण लग जाऊं, कैसा लगेगा तेरे को? मैं साले का बोतल दूंगा सर में। ए, हो ना दर्द, ऐसा ही दर्द आवे अपने भी। ए, जब गवर्नमेंट ने मेरे को कह रखी है कि अर मेरा काम हैगा, तै क्यों बड़ा मेरे काम में? हाँ, मैं उस आले की कंप्लेंट कर दूंगा वहां थाने पे। अरे तो फिर तू हरामखोर पैसे ले सै इस काम के भी, अर मैं भी लूं सूं पैसे, अक नी प्यारी? ये तने पैसे ले रखे? हाँ, तन्ने नहीं ले रखी? हाँ, ले रखेगा, वो दे देगा, इस साला तो गाम का हैगा। हाँ, गाम का ए सै। हाँ। अरे ओ काली नाग, तेरी वा मेहरारू मिलगी? साला तोहरा काला पगलैट मिल गया का? कौन? मेरा काला तो आड़े गाम में ही पा जाएगा। तो साले हमरी मेहरारू भी मिल जाएगी। ये बछेरी के साला की ढाल कही रै तने। नी सासू के ना पाड़ दूंगा बिचाले ते। अरे तो हम का छोड़ेंगे तो को? अरे प्यारी, मेरे गाम में आके चौधर दिखाओगा तू। हमको छोड़ दे, मार प्यारी, साले का। अरे तने तो लजा दिया हरामखोर। आ दे मेरे साले को उल्टे हाथ का। मार ले, अब बोतल दूं, दे के शर्मा खोल दे बम्बा। अरे तुम क्या सोच रहे हो, हम साले तुमसे डर जाएंगे? साले के। अरे साले, ले, समझे? या चिलो दे साले के। ले, मार साले के, सिर में लठ मार। अरे कई मैं समझा लिया। डंडा को फेंक दे। हाँ, मत बोल रहा है ना, धरती में गाड़ दूंगा तने। म्हारे गाम में मेरा कचौधर मेरे बात आ गई है समझ में। के तो ब्याहरण ने रे साले का बावला देख। अर के इनने लको रखी। ए, मेरे को भी ऐसा लग रहा है। क्या करा? एक न्यू करा। अरे गाम पंचायत करवा दे। अपना फैसला करेगी। हाँ। अक नहीं? ए, साला की बेइज्जती होनी चाहिए। कड़वा लठ मार रखे मेरे, ए साले ने। पूरी बेइज्जती होगी, चिंता मत करे। हाँ, चल। छुटवाई भी नहीं। अरे आओ, रुक जाओ, क्यों लड़ रहे हो? आ प्यारी। चल परा ने, हट। हाँ, बोल। फैसला हो गया। भाई, हो गया फैसला। हाँ। क्यां का हो गया फैसला? अरे फैसला तो पंचायत करेगी। तू न्यू कर रे साले, 5 किलो चीनी, 5 किलो दूध और पाया पत्ती का प्रबंध कर ले। वो क्या खातर है? अरे, तेरे घर ना पंचायत बैठेगी, वो ना पाणी पाणी में छोड़ देगा, चाह पाणी नहीं पियावो क्या मैं? ए रे साले, न्यू करिए, 10 किलो बेसन और मंगा लिए, और भाई 2 किलो गोभी और 5 किलो आलू। उनका के करेगा? ए, थोड़े पकौड़े कटवा दिए, चाह पकौड़े खा लेंगे। मेरे कौन सा ब्याह है, तमने चाह पकौड़े खवा दूं? ए, इतना बावला के रह रहा? मैं जाणू तने, तू असली है। ए, मेरी बात सुन, काला वा ब्याहरण ने लेके जा रहा है, जा रहा है कि ना जा रहा? हाँ। ए, वहां के सुक्का होगा, ए, ब्याह करके आवेगा, या न्यू सोच लिए जिम्मणवार हो जाओगी, हाँ? तो फायदा सै दम्मल इसमें? ए, सारा फायदा। ए, गाम राम का मुंह जूठा आ जाओगे, बताओ और क्या चाहिए? चाल तो फिर। हाँ, ए, चल प्यारे। ई साला, ई का फैसला हुआ रे? ए, ऐसा फैसला कर देवेंगे तो याद रखेगा। हाँ, थारे साले पूरी जिंदगी समझ में नहीं आओ कैसा फैसला कर। आयो रा रा रू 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 री री, तेरी मेहरारू। आजा। बे आजा ने। अरे मर जा मेरे साले। आजा, आजा। हाँ, ए, चल प्यारे। हाँ भाई, हाँ भाई, कोले। भाई न्यू बता, या पंचायत क्यां तै बैठाई है भाई? भाई, पंचायत बैठाई सै न्यू। हाँ। अक इसका छोरा, वो मोटी बुद्धि का काला। अच्छा। अरे ब्यारी की बहू, अरे बेटे, ब्यारी, आ न्यू के मुंह लटका के बैठा सै पंचायत में हरामखोर। पंचायत सै, न्याय पाणी करेगी, बैठ जा बेटे। तब आई इसके बहू, इसका छोरा। अर भाई, आड़े तै गए सै भाज। ओहो। काला उन्हें भजा ले गया। मन्ने तो ऐसा लागे है, इसमें इसकी भी सलाह माँ पाओगी। अरे ओ मेरे साले, बना दूंगा। मैं तो रिश्तेदारी में जा रहा था, 2 दिन हो लिए जब आया सूं। देख लिया भाई, अरे पंचायत में भी क्यूकर उल्टा सुल्टा बोल रहे सै, हैं? हाँ। पंचायत में किमे नहीं मान रहे हो ते। ए, ऐसा है, ऐसा। भाई तम करो न्याय पाणी। ओ, बैठ जा। के मैं कह देगा यो? अरे भाई बात सुन, अरे तन्ने ये बुला के बैठा लिए, अरे चाह प्याओगा कि ना? हाँ, चाह तो प्या दूंगा मैं, उबल गी होगी वा। ए, जल्दी कर। हाँ। ए, चाह लिया। और मुंह संभाल के बोलिए, बता दी है। अरे जाने तो। हाँ, गरमा रहा है, गाल में ठा जाए तो पाड़ दूं है। मारूंगा तन्ने काटड़े से। ओ बा पंचायतियो, मन्ने इस दाना तै बचाओ, यू मेरा जी लेके छोड़ देगा। ए पहलवान, एक तो बाहर का आदमी आ रहा, इन्हें खाण का बांट दे, क्या दिक्कत है तेरे? आंगा हो गया तै मोल लेगा सबने। डमल, तन्नै बेरा सै इसनै के करया मेरी गैल? ए, के करा? अरे पहलवान आदमी का बालक होण का सुआ ला दिया। अरे मैं इसनै जान तै मारूंगा। हाँ, या तो खुशी की बात है। हाँ, तेरा फैसला हो गया, तो 9 महीने पाछा आइए। अर भाई छोरे नै गोदिया में अर एक मिठाई का डब्बा लाइए। डमले। हाँ। तू कह सै तो मान जा सूं, पर मैं लंगोट बांधणिया आदमी। अर इसनै मेरा बालक होण का सुआ ला दिया। या मेरी उम्र बालक जामण की रह रही सै। अर जी तो इसा करै सै इसकी घेटी भींच के मार दूं इसनै। ओ भाई पहलवान, भाई तेरे तो इब 9 महीने पड़े सैं, तेरा तो म्हां बीच में फैसला कर द्यांगे। एक बार ये फैसले ना होण दे। बैठ जा, बैठ जा। ए, बैठ जा। मान जा सूं थारी बात नै। हाँ। छोड़ दिया सै आज यो मन्नै। हाँ। या बढ़िया प्रोग्राम कर दिया डॉक्टर साहब आपने। अरे चा ल्याओगा के? अरे ल्याऊं सूं। अरे काले, तन्नै मेरे ताईं कुण सा यो दिन दिखाया? जिन नंगड़ां की मैं शकल देख के राजी नहीं, उन तै मेरी सासू क्यां ताईं अपणे घर के दूध की चा प्याणी पड़गी। अरे रे साले, ऊँ किसे साले नै फोका पाणी नहीं प्यावै। अरे देख के ढाळ चा लिया आवै सै, जणु छोरी नै पुचकारण आ रहे सै। आ जा। ए, आ जा ना। हाँ, ल्या भाई। ले डॉक्टर, ले चा ले। ए, ले चौधरी साहब, ले मैं दे दूंगा, तैं बैठ। ले। ए ले। ए ले। ए ले, ले पहलवान। ए चा पी ले। अरे साले, ए खाली चा है, पकोड़े। डटेगा के? पहले ही मन्नै शर्म आण लाग रही सै कि मेरे घर में पंचायत बैठी सै, पकौड़े चाहिए। ए, ये पंचायती आ रहे, बरड़ के फैसला सुणा देंगे, पर चाटे जाए उन पकौड़ां नै। तो भाई, चा पी ली हो तै सुणाओ किमे फैसला, मारो मेरे साले के लित्तर। बैठ जा। तो जी, इसतै उल्टे घड़े में पाणी भरवा दे पंचायत में। अरे ओ, फैसला मेरे घर का होण लाग रह्या सै, तू किसे कान ला रह्या सै? भाई, इसा है कि या पंचायत इस फैसले पे पहुंची है, इसकी बहू नै इसका छोरा लेके भाज्या है। या और दूसरी बात कि उसके एकले की इतनी हिम्मत पर नहीं कि वो इसकी बहू नै लेके भाज्या। भाई के इस कांड में इसका 100 का 100 हाथ सै कि अक वे इसनै पीसे देकर चालते करे हैं। तो भाई, ये फैसले की सजा भी कौन देगा? भाई, इसा है, सजा का फैसला करेंगे मास्टर जी। बता मास्टर जी। सुणा दूं कोहले? हाँ। रे साले, तेरे छोरे नै बहुत गलत काम करया है, अर पंचायत नै जो सोची सै, वो फैसला बहुत कम सै। रे साले, पंचायत में मूधे घड़े पाणी भरेगा। सुण मास्टर जी, पंचायत के इस फैसले नै मैं ना मानूं कती, मूधे घड़े पाणी भरया ही ना जा। अरे, जब पंचायत पाछे तै तेरे लित्तर मारेगी, हाँ, तो आप्पे भरया जागा रे साले। हाँ। राम राम जी। कैसा लगा आपको हमारा एपिसोड? अगर अच्छा लगा हो तो स्टार इंडिया फिल्म को सब्सक्राइब करें, अपने फ्रेंड्स लोगों में शेयर करें और कमेंट करके जरूर बताएं कि आपको हमारा एपिसोड कैसा लगा। भाई, बात सुनो, गुप्त सूत्रों से पता चला है कि अब की बार जाड्डा कसूता पड़ेगा और जाड्डे तै बच जाइयो भाई। और जो भाई थारे धोरै सर्दियों के पुराने लत्ते हो, गर्म लत्ते, वो भाई किसी असहाय गरीब आदमी नै जरूर दे दियो भाई, वो भी जाड्डे तै बच जाएगा। बस यो ही निवेदन सै। भाई, जाड्डा होया चाहे गर्मी होई, बाळकां नै और बुजुर्गां नै काफी दिक्कतों का सामना करना पड़े है। तो भाई, अपने बुजुर्गों का और बच्चों का अच्छे से ख्याल रखें, हंसी खुशी से रहें, स्टार इंडिया को प्यार देते रहें। और भाई, ये जो हमारे रिसाले साहब हैं, ये उल्टे घड़े क्यूकर पाणी भरेंगे, वो अगले एपिसोड में जरूर देखिए। बेरा नहीं, मेरा रुमाला की क्या होगा? भाई, इसा या बात तो पैसे देके भजाण तै पहला सोचना चाहिए ना। एक कहावत सै बहुत पुराणी, खासकर अपने हरियाणे में, अक साले का मूधे घड़े पाणी भरवा दूंगा। तो मूधे घड़े का असली मतलब क्या है, वो अपने अगले एपिसोड में देखियो। और जब तक मजे लेते रहो। हाँ, जय हरियाणा, जय हरियाणवी। सब प्रिय दर्शकों को नमस्कार। हमारा टारगेट आप सबको हंसाना और हमारे जो एपिसोड हैं, ये एक हेल्थ को प्रमोट करने वाले हैं और हमारे एपिसोड ऐसे हैं जो युवाओं को भी एक अच्छी एनर्जी देते हैं और बेटा और बेटी, पूरा परिवार हमारे एपिसोड को देख सकता है। हमारे पास ऐसी लाइक आती हैं, ऐसे कमेंट आते हैं हॉस्पिटल से, तो हमारे मरीज भी ठीक होने लग रहे, मरीज भी देखते हैं। आप सबको नमस्कार। ये अर भाई इसा है, डॉक्टर साहब ने, देखो बुरा मत मानना, सबसे पहले अपनी हेल्थ का ख्याल पा रखो जी। देखो मैं तो नहीं कर रहा। आपसे भाई तू रहा। अरे आदमी ना जाड्डा कम लग गया रे, तू अपना भी देख। बस जाड्डे ता ठाडे ता बच के रहना चाहिए। हाँ तो तू बच्चे ने, इसलिए के जरूरत है। और स्टार इंडिया फिल्म ने लाइक करो, शेयर करो, सब्सक्राइब करो। जय हरियाणा, जय हरियाणवी। राम राम।